बख्शापुर जो शिकारपुर जा अज सब गड थियाऊं साईं प्यार में अज अमी सागर भी आयो है जोरदार हिकड़ी ताड़ी हो हल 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 भजन कंटिन्यू कंदासीं जोरदार ताड़ियूं ओ शाहपुर के ओ शाहपुर की सजायो बाबा अर्जता सिंधो शाहपुर के सजायो बाबा अर्जता सिंधो सारे मंदिर के सजायो बाबा अर्जता सिंधो सारे मंदिर के सजायो बाबा अर्जता सिंधो शाहपुर के सजायो बाबा अर्जता सिंधो ओ शाहपुर के सजायो बाबा अर्जता सिंधो हो हा हो
मुशाफ़िर जो मुखी साहिब आहे, मुखी साहब जो पोटो आहे, थोड़ी प्रेम कंदो, ॾाढो प्रेम आहे। तालियूं ज़रूर बजाइजो। साईं हाज़रा हज़ूरा ज़ाहिरा ज़हूरा से ताड़ी बंद कंदा। ओ हाज़रा हज़ूरिया ज़ाहिरा ज़हूरा सब चो हाज़रा हज़ूरिया ज़ाहिरा ज़हूरिया हाज़रा हज़ूरिया ज़ाहिरा ज़हूरिया हाज़रा हज़ूरिया ज़ाहिरा ज़हूरिया नूरानी नूरिया
दूरिया दूरिया साईं धनदास मिठा के खबीर लगे दे फोन तारू कटाई दे तू ॿुधाई हाँ तू वे बड़ा सता जता सब का पहिरीं ख़ासि ॻाल्हि हिकिड़ी जेका मूंखे चवणी असांखे त हिन जो इंट्रोडक्शन कराइणो हो पर साईं जन थोड़ी जल्दी ॿाहिरि निकिरी आहे 2 मिंट बीहंदा त थोरो इंट्रोडक्शन करायूं आहे बहरहाल ऐं पहिरियों दफ़ो मां ॾिसो आहे ऐं साईं सां मां पहिरियों दफ़ो मिलियो आहियां बाक़ी साध वारनि सां थोरी घणी मुलाक़ात थींदी रहंदी आहे हिन आस्थान ते जेके बि आया आहिनि हीअ जेका सॼी ॾिसो था पोख कंहिंजी पोखला बाबा अर्जन दास जी पोखला बाबा अर्जन दास हितां खां शाहपुर खां पीर ॻोठ पंधु वेंदा हुआ अॼु असां हेतिरो पंधु लाइ स्कूटर ते अचूं था पंधु वेंदा उते जेके नंढड़नि मासूमनि ॿारनि टाफियूं विराईंदा ऐं अहिड़ी सादगी जा सागर हा केर बि कंहिं कम लाइ उनजो कमु पवंदो उनखे चवंदा आउं ताणंदो त तव्हां मूं वटि तकलीफ़ न करियो अॼु उन शहनशाह जी कमाई इहा तव्हांजे साम्हूं आहे उन सोचा ऐं उन शहनशाह जे दर्द ज़िंदगी में कल्ह ई पहिरियों वाक़ियो थियो आहे कहिड़ो वाक़ियो थियो आहे मोबाइल में गुम थिया कॾहिं बि हितां का शइ गुम कान थी आहे ऐं यादि रखो हिन दर तां जेको चोरी करे थो न बराबरि मोबाइल जी क़ीमत छा आहे 1000 या 1500 2000 अड़े हुन सॼी ज़िंदगी आराम करे छॾींदो यादि करे 1500 जे पुठियां इन करे जंहिं खयो आहे चुपचाप करे ॾेई वञे उन में हुनजी भलाई थींदी असीं कंहिंसां ॻाल्हि कोन कंदासीं ऐं हाणे असां उहे माण्हू छॾिया आहिनि ख़बर पवंदी त राति जो इहा जेका बदमाशी केरु थो करे ऐं केरु मोबाइल थो चोरी करे उनजी जेका हालत थींदी उहा तव्हां सॼी संगत खे न स्टेज ते बि अखियुनि ते ॾेखारींदासीं अशोक मेड़ वारो हिनखे ॾेई वञो हा ऐं हुन को ॾे न को छा बहरहाल नंढड़ो छोकिरो ॾाढो साईं नालो छा अथई पढ़ंदो ई छा जीअं असांजो अमीर सागर शाइर आहे तीअं हिन साईं बाबा जे लाडले जो पुटु मनवाणी ज्ञान बि शाइर आहे ऐं ॿिन्ही शाइरी जेका आहे उहा कंहिंजे लाइ इन सचे शहनशाह साईं हरचूराम जे लाइ इन सचे शहनशाह साईं सेवराम लाइ इन सचे शहनशाह बाबा अर्जन दास लाइ जेॾी महिल ॻाए थी त इहा संगत ईअं झूमे थी जेकी अॼु मींहुं पियो आहे रहमत जो तव्हांजे मथां हींअर आउं अमित साहब खे वेनिती कंदुसि त पंहिंजो भॼन ॿुधायो उन खां पोइ पैगंबर की सदा मिलो जेके ॻाल्हि वञे थी सारी बंदि कंदा
कनेक्टर परेशान अगे राड बनी पया गाड़ी जी मुसीबत सिर ते वञा तो बाबा लायां तो आयो हिकड़े के चए बाबा लो हाणे हिकड़ो पंहिंजी ॿोली में हुनखे ॿुधाए थो लण हल बाबा जल्दी कर लो बातें के बाबा तू लो चलो दे मुझे बात आते सींध दींदो को ना थोड़ी सिद्धि क्या में आयो हिपकड़े के जाना चलो ना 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 अरे गूंगे के चाहे गूंगो मानो छा कंदो रड़ी कंदो अनेक परेशान जियो की गाड़ी हो टायर पंचर हे भी न थोले मुसीबत थी ड्राइवर ने चो साईं आगे ही मुसीबत है भी न थाले चेपुट घबराने जी हाल कोने स्टूडेंट इन डा गणे पेपर में पास करें आयो हिकड़े के चे बाबा डा गणे ना गणे चे डा गणे आदि ए उम ए आर मन निय नन नम डा या ओके ओके जाओ फिर काज तो के मच्छर नजर इन गोंदा ही जो तो करे मच्छर के तू नजर आ तो आयो बातें के जे ना गणे जे तू बात है तार पद थी तो तन वडा के पास आंदो लो आयो गूंगे के जे ना गणे गूंगो पांजी साल लड़ी को चले आंधी से को दुखने करे उनके जे ना गणे क्या निको लो छो जैसे तू डागणी ने सेवण गोट मोट थी था अने भगत रितेश कुमार तागे भजन बुधाई दो एक जोरदार ताड़ी थी बालक अरे पानी पूरी कंदो आसे राम राम सुखन राम साई हो रक्षा भारत पानी पूरी कंदो रक्षा भारत पानी पूरी कंदो आसे राम सुखन राम साई हो रक्षा भारत पानी पूरी कंदो रक्षा भारत पानी पूरी कंदो रक्षा भारत पानी पूरी कंदो
रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो रख तलवार ते पाई पूरी कंदो प्रेम ने के सदा रखंदो सुखिया गाले इहा जेके सच था मनन हथड़ा खणी सब मुदा नचन आशिक जेके साईं आशिक जेके साईं साईं जाने साईं जाने हथड़ा खणी सब मुदा नचन साईं चूरम दिल जो सखिया प्रेम के सदा रखंदो सुखिया साईं चूरम दिल जो सखिया प्रेम के सदा रखंदो सुखिया गाले इहा